का ख़द्दस केरस एकदम हुतरा पूर्बे तरा और हन्ने एड़ा हूँ अतरम केरा। और एका बेरी जे एड़ा गही जिया केरा, एका बेरी एड़ा पें बाचा, आ बाजुम ख़द्दस गही। जमे जमा होरमारिन जोहार, नमस्कार। इन्ने एन तेंगा कादन का नम्है समाज नू, नम्है पद्दा खेप्पा नू, नम्है ई भगतर, नम्है ई मांत्रिकर, नमन एकासे ठकनर और नम एकासे ठकरदत। तो ई कत्था है कि एंग्है ससुरार पद्दा ती जे संबंधी लगनर रिलेशन are गही। तो अइय्या ओन्टा ख़द्दस रअबियस, ख़द्दस रहचस आर सिन एड़ा ख़ापा तइयर। तो एड़ा ख़ापा तइयर, तो एड़ा ख़ापते ख़ापते आस गही ओन्टा एड़ा एबसरा केरा। ओन्टा एड़ा एबसरा केरा, तो अक्कु ता आस एल्चादस के मतलब एन एड़पा कोन होले एंगन के बोर, और आ डरे आस दूसरा पद्दा बोंगस केरस। दूसरा पद्दा बोंगस तो इतरा परेशान मंजर केरर कि मतलब ख़द्दस एन्देर केरस और एड़ा धुर्मी चइल बरचा और ओन्टा एड़ा मा बरचा, तो एर परेशान मंजर केरर। अक्कु मने मने बेद्दनर तो ख़द्दस मा ख़क्खरदस तो ओन्टा आलस बाचस के मतलब आ भगतस हेद्दे कला आस बढ़िया तेंगदस। तो एर केरर भगतस हेद्दे, भगतस हेद्दे केरर और तम्है समस्यान तिंगियर का मतलब एन्ने एन्ने ख़द्दस एंग्है एड़ा ख़ापा केरकाचस, ओन्टा एड़ा एबसरा केरा और बाकी दे किर्रिया तो और ओन्टा एड़ा हूँ मा किर्रिया और ख़द्दस हूँ मा किर्रिया। तो आ भगतस मेंजस कि आबदा तीखलन एन्ने होच्चस अन्नी ख़ेक्खा नू और एन्ने ख़न्नन मुन्दचस और एन्ने झटचस अन्नी कुक्कन और बाचस का ख़द्दस केरस एकदम हुतरा पूर्बे तरा और हन्ने एड़ा हूँ अतरम केरा। और एका बेरी जे एड़ा गही जिया केरा, एका बेरी एड़ा पें बाचा, आ बाजुम ख़द्दस गही हूँ जिया केरा। इवंदा मेनर कि ईर परेशान मंजर केरर, एकदम चीख़ानर, ओलख़ानर, और एकदम आर गही पूरा विश्वास भगतस गही बात नू, और पूरा एकदम चीख़ानर होरमर, और अदी गही ख़ोख़ा नू, थोड़े उल्ला नू, 8 रोज नू, एका पद्दा नू जे ख़द्दस रहचस, अइय्या केरर, तो अइय्या केरर की एरा नर का ख़द्दस का कोड़ेम रअदस, बेचादस। तो तब ईर गे विश्वास मंजा का, मतलब, ईद भगत मती, बेकार हेके। हाँ, भगत मती एकदम बेकार हेके, ठग हेके। और ई जे समाज नू जे ई भगतर रअनर, ई जे मांत्रिकर रअनर, ईर ठगी गही धंधा नन्नर और मतलब आल आल नू ईर लड़तअनर। तो ईर बिना पूंजी गही पूंजी कमना। हाँ, ओन्टा बिजनेस कमचके चिचकअनर। तो ई लेखे नाम ई भगतर गने ठकरदत और नम्है धन खुर्जिन और नम्है बेड़न नाम हन्नी बर्बाद नन्दर। तो नमा गे ईर ती बछरना गही दरकार रई और नम्है जे धन खुर्जी बर्बाद मनी अदिन बछबअना गही दरकार रई। ई लेखा ओन्टा फिलहाल नू एन्नेम घटना मंजा। एंग्है पद्दा दतरी हेके, दतरी ती बगल पद्दा नू ओन्टा से एंग्है पाहियस बरचस, एंग्है पाहियस बरचस, आस गही गाय और बछिया एबसरा केरा, मेन्ताते, मेन्ताते, और मेन्ते, मेन्ते एम्है पद्दा तरम बरचा, इतरा दतरी तरम बरचा, तो आस केरस भगताइन हेद्दे, आस केरस भगताइन हेद्दे, तो आस तिंगियस का एंग्है एन्ने एन्ने खापा लिक्कन बछिया और बछा दोहानी बोंगा केरा, अतरा दतरी तरफ केरा। आस गा पहले तिंगियस चिच्चस कि एंग्है बछिया आ पद्दा दतरी तरा केरा। तो आद अन्नेम नंजा, हन्नी आद आबदा तीखलन होच्चा, और हन्नी ख़ेक्खन, ख़न्नन मिंखिया एन्ने एन्दरा एन्दरा बड़बड़रा, और एन्ने झटचा कुक्कन, कि बआ लगी निंग्है बछिया दतरी नू रई, निंग्है बछिया दतरी नू रई, तो आर बड़ा आसरा लगाए के बरचर एकदम, बरचर की बिद्दियर बिद्दियर मा ख़क्खरा ख़ने पद्दा ता ओन्टा उक्कियर ख़ने मेंजकन एकतर बरचकच करन्ती तो बाचर आर का मतलब एन्ने एन्ने बछियर बछा एबसरकी केरकी रई तो भगतइन बाचा का दतरी नुम रई और दू रोज, तीन रोज, चार रोज बरआ बरअर परेशान मंजर केरर, लेकिन बछिया मा ख़क्खरा। तो ई लेखे ठकनर भगतर। और नमा गे विश्वास बहुत ज्यादा रई भगतर मइय्याँ, जबकि आर ठगनर अन्नु हूँ नाम विश्वास नन्दत, औंगे आर गही ईद बिजनेस बढ़रते के, बढ़रते के, और नाम एरदत का आ भगतर गही बहुत जल्दी बिल्डिंग और बहुत जल्दी गाड़ी घोड़ा हुरमी मनी के। तो ईद ओन्टा बहुत कोहाँ ठगी हेके, इतरा नमा गे बछरना बहुत ही जरूरी रई। ई जे अंधविश्वास नम्है समाज नू रई, इया नम्है पद्दा खेप्पा ता कम पढ़चका लिखचकर या अनपढ़र दिम विश्वास नन्दन एन्ने बात मल्ला। इया शहर नू रउर कोहाँ कोहाँ आईए, बीए, एमए पढ़चका लिखचका आलर हूँ ईर गही अंधविश्वास नू फंसरनर। और जे कि मतलब एन्देर बअदत अदिन नाम मतलब ऊँचा पद नू रअनर, ऊँचा पोस्ट नू रअनर, अच्छा खासा पढ़ा लिखा रअनर, आर हूँ ई अंधविश्वास नू फंसरनर। ई करदन का ई भगतर गुसन शहर ती कोहाँ कोहाँ आलर कार लेके बरनर। तो ईद रहचा इन्ना ता वीडियो, वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू लिखके की तेंगके, और अगर वीडियो कोड़े लग्गी रई होले लाइक ननके, शेयर ननके और ई चैनलन सब्सक्राइब ननके। जोहार।